नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते पेश न इस बेल्ले दियां खबरां। जम्मू कश्मीर च गल्लबात दी प्रक्रिया गी शुरू करने लेई केंद्र सरकार दी तरफा नियुक्त खास नुमाइंदे दिनेश्वर शर्मा होर कल श्रीनगर पुज्जे। सरकारी सूत्रें मताबक, पुलवामा दे अपने दौरे दौरान श्री शर्मा होरें तकरीबन 14 प्रतिनिधिमंडलें कन्नै मलाटी कीती, जिंदे च महिलाएं दे अलावा सिविल सोसाइटी, समाजिक कार्यकर्ताएं ते नौजवानें दे ग्रुप शामल हे। श्री शर्मा हुंदी तरफा अज्ज अनंतनाग दा दौरा लाए जाने दी मेद ऐ। केंद्री मंत्री हंसराज अहिर होरें आखेआ ऐ जे मुंबई आतंकी हमले दे मुक्ख साजिशकर्ता हाफिज सईद गी पाकिस्तान ने नजरबंदी थमां इस लेई रिहा कीता ऐ तां जे भारत च आतंकवादी गतिविधियें गी बढ़ावा दित्ता जाई सकै। हाफिज गी कश्मीरी लोकें दा दुश्मन दसदे होई मंत्री होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च आतंकवादियें गी खत्म करने लेई सुरक्षा बलें दी तरफा चलाई गेदी मुहिम कारण पाकिस्तान गी परेशानी मसूस होआ करदी ऐ। मंत्री होरें मुंबई च इक समारोह गी संबोधित करदे होई आखेआ जेह्दा आयोजन मुंबई आतंकी हमले दौरान सुरक्षा बलें दी तरफा दस्सी गेदी बहादुरी गी सम्मानित करने लेई कीता गेदा हा। डोडा थमां विधायक शक्तिराज परिहार होरें बरशला बलवाना राबता सड़क दे निर्माण लेई नींह पत्थर रक्खेआ। इस मौके डिवीजनल इंजीनियर ते होर सीनियर अधिकारी बी उत्थे मौजूद हे। मती गिनतरी च मकामी लोकें बी इस मौके पर उत्थे शिरकत कीती। मकामी लोकें दी मती चिरे दी मंग गी दिखदे होई 13 किलोमीटर लंबी इस राबता सड़कै दा निर्माण कीता जा करदा ऐ, जेह्दे चलदे लोकें च इस निर्माण गी लेइयै मता उत्साह दिक्खने गी लब्भा। एह् सड़क बलवाना सने केईं ग्राएं मोड़ें गी हैडक्वार्टर ठाठरी सब डिवीजन कन्नै जोड़ग। इस सड़कै दे निर्माण कन्नै 10,000 शा मते लोकें गी लाह् पुज्जोग। राष्ट्रीय पनबिजली प्रोजेक्ट कारपोरेशन दे मकामी पावर स्टेशन आसेआ कठुआ जिले दी बन्नी थाह्रा उप्पर लोकें लेई इक मुफ्त मैडिकल कैंप दा आयोजन कीता गेआ। एह्दा उद्घाटन विधायक जीवन लाल होरें कीता ते इस मौके पर पावर स्टेशन दे मुक्ख इंजीनियर संदीप बत्रा ते एसडीएम अजीत सिंह होर खास तौर उप्पर मौजूद हे। इस कैंप च महिला रोगें दी माहिर डाक्टर दे अलावा हड्डी रोग दे माहिर ते होर डाक्टरें तकरीबन 300 लोकें दी मुफ्त मैडिकल जांच कीती। इंदे च तकरीबन 135 महिलां बी शामिल हियां। इंदे अलावा तकरीबन 30 बच्चें दी बी माहिर डाक्टर आसेआ मैडिकल जांच पड़ताल कीती गेई। मकामी लोकें इस कैंप दे आयोजन लेई धन्नवाद कीता। प्रदेश बीजेपी एससी मोर्चा आसेआ संविधान दिवस दे मौके पर कल इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। कार्यक्रम दी अध्यक्षता मोर्चे दे रियासती प्रधान ते विधायक डी के मनियाल होर करा करदे हे, जिसलै कि प्रदेश पार्टी दे जनरल सैक्रेटरी हरिंदर गुप्ता होर कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। इस मौके पर बोलदे होई जनरल सैक्रेटरी होरें सब्भनें पार्टी नेताएं, लीडरें ते कार्यकर्ताएं गी सगंध चकाई जे ओह् भारत गी स्हेई मायने च विश्व गुरु बनाने लेई कम्म करन। अपने संबोधन च डी के मनियाल होरें इस पवित्र ध्याड़े पर सब्भनें देशवासियें गी मुबारकबाद दिंदे होई गलाया जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ घोशणा कीते जाने परैंत लगातार त्रीये ब'रे संविधान दिवस मनाया जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे डाक्टर बी आर अम्बेडकर, जिंदा कि संविधान दी रचना च अहम भूमिका रेही ऐ, उ'नेंगी देशवासियें दी इ'यै सच्ची श्रद्धांजलि होग। उधमपुर दे सरकारी हाई सकैंडरी स्कूल च इक जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। राष्ट्रीय संविधान दिवस दे सिलसिले च आयोजित इस कार्यक्रम दा मकसद विद्यार्थियें गी भारतीय संविधान दे बारे च बुनियादी जानकारी देना हा। इस सिलसिले च बडलै स्कूल परिसर च इक खास सभा लोआई गेई, जेह्दे च विद्यार्थियें भारत दे सभनें कोला बड्डे कानून, एह्दे इतिहास ते प्रशासन दे बक्ख-बक्ख पहलुएं उप्पर एह्दे प्रभाव बारै अपने-अपने विचार रक्खे। इस मौके स्कूल दे प्रिंसिपल होरें बी विद्यार्थियें गी संविधान दे किश म्हत्तवपूर्ण पहलुएं बारै जानकारी दित्ती। राजौरी पुलिस आसेआ कालाकोट च अज्ज पुलिस पब्लिक बैठक दा आयोजन कीता गेआ। एह्दी प्रधानता नौशैहरा दे एसपी मास्टर पॉप्से होरें कीती। बैठक च नगर दे वरिष्ठ नागरिकें दे अलावा युवाएं बी शिरकत कीती। एह्दे च होरनें मुद्दें ते समस्याएं दे अलावा नशाखोरी बारै बी चर्चा कीती गेई। एसपी होरें लोकें गी भरोसा दोआया जे उंदियें समस्याएं दे नबेड़े च पुलस उनेंगी पूरा-पूरा सैह्योग देग। जिला डोडा दी रहबरे तालीम फोरम आसेआ अज्ज ठाठरी च इक दिन तोड़ी चलने आह्ली जिला स्तर दी शैक्षिक कांफ्रेंस दा आयोजन कीता गेआ। एह्दे च मती गिनतरी च जिले थमां आरईटी अध्यापकें ते विद्यार्थियें हिस्सा लैता। इस कांफ्रेंस दा आयोजन शिक्षा विभाग आसेआ रियासत ते खास तौरा उप्पर डोडा च चलाई जा करदी स्कीमें बारै जागरूकता पैदा करना हा। कांफ्रेंस दौरान माहिरें स्कीमें दे बक्ख-बक्ख पहलुएं पर लोऽ पाई ते इ'नें योजनाएं गी कामयाब बनाने गितै लोकें गी विभाग गी साथ सहयोग देने लेई बी अपील कीती। खबरें दे इस बुलेटिन च फिलहाल बस इन्ना गै। नमस्कार। ये है कि किस तरह हम